दो भाई हगा। अरे। प्रेम घणो। हाँ। पण मोटा होया जणो उणरो हो गयो ब्याव। ब्याव। ब्याव होयो तो बेटो देरोणी जेठोणी आपस में बणे नी। अरे। लुगाई रे नी बणे जणो दुर्गा जी कहूँ करो? न्यारा हो जावो। ओई इलाज है, बीजो कोई इलाज नहीं। हाँ। बेरो खोदा दो, पाणी खारो परो निकले तो पाछी कोई JCB machine लान पाछो बुरा दो। अरे। और कोई मेळे जाऊं ने बळदों री जोड़ी लाऊं। अरे। और कुटार परी निकले तो पाछो मेळो आवे तो बेच दो। हाँ। लुगाई तो यूं वे कोनी। हाँ, बिके थोड़ी महाराज। ते जणो दोई भाई होया न्यारा। अरे। एक बीजी रो मुंडो देखणो नी चावे। अरे। जेड़े मोटोड़े भाई रे सोरे रो हगपण करने आया गिनायत। हाँ। मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो। हाँ। ए गिनायत सो आया। हाँ। पण थारो नैनकियो भाई आपणे घरे नी आणो चाहिए। नहीं आणो चाहिए। के हो, हो, नी आवे। अरे। अन परो आयो थारो भाई घरे। हाँ। तो ओ हगपण हूँ राखूं नी। अरे। उणे के गैली, ये भाई ने लावण री बात करे, हूँ तो मारे भाई रो मुंडो ही देखणो को चाऊं। हाँ। हमें उणे तो प्रेम भाई भाई रे, पण लुगावड़ी ने कीकर हमजावणो। अरे। मेहमानों ने रोटियों जीमान रात रो गयो है, नैनके भाई रे घरे मोटोड़ो भाई। अरे। के देखे थारी भाभी री एड़ी आदत है। हाँ। थारी भाभी रो एड़ो ही ओंगो है। अरे थारी भाभी रो एड़ो ही हबाव है। हाँ। तू थारी भाभी होमे भाळजे मती। अने हेले रो हाके रो काम राखे मती, मेहमान आएड़ा मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें ते दिनों में नैनकियो भाई हूरजी किरण काढ़ी। हाँ। मेहमानों रे बीच में आन बैठो, हथाई करे, अमल कुसुमा करे। अरे। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। हाँ। आपरे टाबर ने बुलायो, टाबर ने कह दिया, थार पापा ने बुला। हैं? एक थार पापा ने बुला। अरे। ते कहता नी थारो भाई नी आवे ना, आपणे घरे कीकर आयो? अरे। के गैली, ये बिगर कायदे आयो, बिगर मोन आयो, आप क्यों हेलो करने गया? अरे। आयो तो सो नी बैठो। हाँ। के सो बैठो, पण अठे मेहमानों रे भेळो रोटियों जीमने नी आणो सहीजे। अरे। के हो, हो, नी आवे। हाँ। हमें भाई रे तो भाई ने बात कियोड़ी। हाँ। के थारे मेहमानों रे भेळो बेन कहूँ लूंदो हलो खावणो। थाळी लेन पाड़ी बे जाजे, घी घातरो मारे हाथे। अरे। हमें ते जणो मेहमानों ने रोटियों रो हाको कियो ने भाई, नैनकियो भाई लोटो लेन फटाफट भाईसणों रा हाथ धोवाड़े। अरे। लुगावड़ी री नजर पड़ी, थे कहता नी थारो भाई नी आवे ने अठे ओंगणे आयो रो। कीकर आयो? गैली, सो आयो तो आयो सो, पण अठे है जको काम करे आयो तो देख मेहमानों रा हाथ धुवाड़े। अरे। के हाथ सो धुवाड़तो, पण मेहमानों रे भेळो रोटी जीमणे नी बेणो सहीजे। अरे। नी तो नी मारे बाप सो थाळी में धूड़ परी नोखूं। हैं? उणे के धूड़ नोखणो काम कोनी, गैली जीमणो के टाळ जीमे। अरे। हमें आपणे अठे सिस्टम कम है, नईड़ में सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो होवे। हाँ। माटी री बाड़ियों घी घाते। अरे। हमें मेहमानों री थाळी माथे ते जणो गंवां री रोटियों माथे देसी खोंड। अरे। अने मोटोड़ो भाई है बाड़ियों घी घाते। हाँ। घी घात ने आयो भाई री थाळी कने। अरे। जोयो ने लुगाई है आड़ंग में पड़ कीकर डोळा काढ़े। अरे। ज्यों सिड़ियोड़ी डोळा काढ़े। अरे। इणे के रे मारे भाई ने घी घातनो नी कीकर। ते दिनों आंगणे में मूंग पड़िया था, पाथरा कियोड़ा। अरे। मूंगो पत्तल कियो, आकड़ खान पड़ियो है, थाळी रे माथे बाड़ियो कर दियो, पड़ते ही ऊंधो। अरे। घी भरीजी थाळी। हाँ। कोनो माथे सिले है, घी जावे मूंगों में। अरे। लुगाई के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे ने मूंग खराब वे। अरे। के थू कळप मती, होश मती कर भाई। भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। आयो। है भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आप ही आयो। अरे। अरे अड़बड़ियो तो होयो कम, घी ढुळियो तो मूंगों माई। गैली, ये हगड़ा सो सोपड़ी ता पछे तड़के रो काम को रे। हाँ। तो भाइयों भाई रे प्रेम होणो चाहिए। अरे। कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। झगड़ो। कैसो नीच को संग। हाँ। नीच आदमी री कदी संगत नी करणी। कैसो नीच को संग, कैसो ऊंच घरां हासो। हासो। ऊंचो ठिकाणे जान किणी घरे हंसणो नहीं। अरे। और है वेश्या रे घरे कदी आराम नी फरमावणो। अब वैरी रे घरे कदी आराम नी फरमावणो। अरे। के है कैसो ऊंच घर हासो। अरे। और कैसी वेश्या की प्रीत, कैसो है वैरी घर वासो। वासो। बहता नाग नी छेड़िए, पूंछ पटक पाछा फरे। फरे। अरे बेताल कहे सुनो नर, विक्रम इतरा काम मूर्ख करे। मूर्ख करे। तो लिखे महात्मा कहवे है, कैसी ससि बिन रैण, कैसो भौण बिन पगड़ो। पगड़ो। अरे कैसो बाप सूं बैर, कैसो भाई सूं झगड़ो। शशि कहवे चंद्रमा ने। अरे। रात्रि वक्त वे तारों रे बीच में चंद्रमा नी वे तो रात शोभायमान वे कोनी। और भौण के हूरजी ने। अरे। हूरजी उदय नी वे तो रस्ते री जाणकारी होवे कोनी। और लिख्यो भी महापुरुष। अरे। मंदिर वे न मों पुजारी नी है तो मंदिर हूनो। मठ है न मों महंत नी है तो मठ सूनो। गांव है न गांव रे मों गांव धणी नी है तो गांव हूनो है। दरखत ऊभो है न माथे पत्ता डाला नी है तो दरखत री शोभा वे कोनी। और तालाब कितो ही सुंदर बणियोड़ो है, तालाब में पाणी नी है तो तालाब री शोभा वे कोनी। वे नहीं। और महापुरुष लिखे, अरे, कि घर कितो ही सुंदर बणियोड़ो, अरे। घर में लुगाई नी है तो घर हूनो है। और करोड़ों री संपत्ति है, अरे। पण घर में औलाद नी है, हाँ। बेटो नी है तो माया सब अलूणी है। अरे। केवे, ससि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। और बिन पूत परिवार पात, बिन तरवर सूना। अरे। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। अरे बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। अरे। अरे घटा सूनी वे दामणी, कवि गंग कहे सुण सा, अकबर घर सूना बिना कामणी। कामणी। तो महापुरुष केवे। अरे। केवे है कि अगर है भोण नी उगे तो रस्ते री जाणकारी नी वे। होवे कोनी। और है बाप हूँ कदी वैर राखणो नी। और भाइयों कदी झगड़ो करणो नी। क्योंकि भले वे बैर पण रहणो भाइयों में। भाइयों में। महात्मा लिख्यो भी, भाइयों भाइयों में तो प्रेम रहणो चाहिए। अरे। और भाई भाई आपस में कदी लड़ना नी चाहिए। लड़नो नी। महात्मा लिखे, भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। जाए। इको कम। सीटी, सीटी का भाई। है भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाए। अरे। अरे बड़ियों सूं बोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाए। जाए। आड़ंग घणो अजीब, बिन बादल बरसे नहीं। अरे। अरे भाई साळा घणी सपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे नी। भाइयों री भीड़ तो भाई ज भांगी। भाइयों भागे, बीजे ऊं नी भागे। हाँ। और भाइयों भाइयों ने तो प्रेम वेणो चाहिए।